எழுபத்தி ஆறு பக்தி மகேச பதபுஷ்கரமாசி காதம்பிநீவ குருதே பரிதோஷவர்ஷம் சம்பரிதோ பி யனஸ்தடாக தஜ்ஜன்மசியமிலம் சபலஞ்சனான்யத் எழுபத்தி ஏழு கணவரின் பிரிவாற்றாமையால் தவிக்கும் பெண்மணி போன்ற புத்தி बुद्धिस्थिरा भवितुमीश्वरपादपत्म व सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शनकीर्तनादि सम्मोकिदेव शिवमन्त्रजबेन विन्ते ए पुदिदागविभागमान पेण्बोढ्र बुद्धि सदुपचारविदुष्वनुबोधिताम् सविनयां सुहृतं सदुपाश्रितां मम बुद्धिमिमां प्रभो वरगुणेन नवोढवधूमिव एवड्यै पठ्य चिन्तने नित्यं योगिमनःसरोजदल सञ्चारक्षमस्त्वक्रमः सम्बोधेन कथं कठोरयमराट् பட்சஸ்காட்சதி அத்தியம் மிருதுலம் ஃபதங்கிரியுகளம் ஆமே மனச்சிந்த ஏ தல்லோச்சன்கோச்சரம் குரு விபோன எண்பது மனதில் நடம்புரியும் சிவன் येष्यत्येष जनिं मनोऽस्य कठिनं तस्मिन्नडानीति मत्त्रक्षायै गिरिसीम्निकोमलपतन्ना सह पुराप्यासितः नो चेत् दिव्यगृहान्तरेषु सुमनः तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सुशिलातलेषु नडनं सम्भो किमर्थ अं <tum> तव <tava>